जा, हंसी वाला है वो कहानी, ध्यान से सुनिया जा। एगो गुरु बहिन हलथिन आ एगो गुरु भाई। तू का कैलन हल, का कैलन हल? एगो बांदर पोसले हलन। का बांदर? बांदर पोसले हलन। तो जब बांदर पोसलन त उनकर घरवे के आगे शिव जी के मंदिर हलक। त का कर हलन कि जब शिव जी के पूजा करे जान हलन त पीछे पीछे बांदरो जाल, तो पीछे पीछे बांदरो जाल। त कुछ फूल बेलपत्तर का करन गुरु भैया चढ़ावा हलन, तब बेचारा बांदरो चुपे चुपे चढ़ावा हलन। तो चढ़ावा तब फिर का कलन कि बाग बगीचा में गेलन गुरु भैया, फूल तोड़ के लैलन। तो का कलन के फूल वो बांदरो ले अयलक आ लिया के आ का कैलक कि शंकर जी के माला पहना लेलक। लेकिन का करल कि गुरु भैया गुरु बहन बड़ी अच्छा काम करल। बंदरा का करल, का करल कि जे चढ़ावा हले ना, जे पिछुआ में जाके आ सब फेंक देले। और जे खाए वाला चीजवा हले ना, जे खा ले हले आ फेंके वाला रहले जे फेंक देले। तो शंकर जी का करलथिन, शराप दे देलथिन, कहलथिन कि हमार सब भक्त लोग हमरा पर चढ़ावा है, ये का कर कि लेके फेंक दे। हमनियो कोई कोई जाहूँ पूजा पाठ मंदिरवा में करे त कि है ओकर चढ़ल का है, जे उतार दही तो हमार नया चढ़ल होते। तो वो तो शंकरे जी पर चढ़ावल है जी, तो उतार दहूँ काहेला ना ना सिंगार चढ़ल, जब सिंगार चढ़ले तो फिर थोड़े से चढ़ा उनकी। तो का करे कि वैसे ही तो शंकर जी का करन कि शराप देलन कि शंकर जी ध्यान से सुन ना कि शंकर जी का करन कि शराप देलन, कहलन बांदरा के तोरा कोई चीज मिलतौ, सब चीज मिलतौ, लेकिन नसीब में ना रहतौ। तो का कहलन कि बांदरा के लेके एक दिन गैलन चर्चा में, तो गुरु भैया गुरु बहन बैठल हलन। तो गुरु भैया गुरु बहन बैठल हलन आ बांदरा के छोड़ दिलन कि ओने ओने जाए कन्हू। तो बांदरा का कहलक कि एने ओने जाके ऐसा भुला गेलक ना कि गुरु भैया गुरु बहन के दोनों के नाम मिलन। जब एक दो दिन हो गया तैयो ना मिलक। तो बांदरा का करे कि एने ओने छुछुआल चले कि कोची मिले कि खाए। दौड़ल दौड़ल एगो बैर के पेड़ हलै। अब शंकर जी शराब दे देलथिन कि तोरा सब चीज मिलता रास्ता में, लेकिन एको अपना पास ना रख पाए में। का कल कि बांदरा के बैर में लगता, का कल झोप झोप अथी बैरिया पर चढ़ गेलक। जब चढ़ गेलक तब बैरिया खाए लगलक। जब बैरिया खाए लगलक तो एगो दूगो खैलक ना, तो तीसरका में खैलक तो नकी में बैरिया अटक गेलै, अटक गेलक। तू तो छटपटाए लगलक, तो छटपटाए लगलक। तो बांदरा सोचलक कि कहाँ जाइए कि निकलवाइए, कहाँ जाइए कि निकलवाइए। तो ओने से का कहलक कि हजाम आबित हलक नोह टूंग के, हजाम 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 आबित हलक नोह टूंग के। तो हजमा भैया से कहलक कि ए हजमा भैया, ताकि का जे नाकिया में से बैरिया ना निकाल देवा। बांदरा कहलक, बांदरा कहलक कि नाकिया में से बैरिया ना निकाल देवा। तब हजमा कहलै कब धीरे से कि ना बाबू, नाकिया के साथ नाकियो काट जेतबा तो हम नाक कहाँ से देबुआ। तब बांदरा कौची कहा काटलै त बालोइये से रहलै त काटलै त बलोए से रहलै त बलोए से। तो बेचारी का करलक कि निकाले लगलक हजमा। तो निकाला है तो देखा है कि नकिया काट गल। तब बांदरा कहलक कि अच्छा तू नाक काट ले। तो बांदरा कहा कि नाक देना तो नारायण दे, नाक देना तो नारायण दे। तब हाजमा सोचा कि हम नाकिया दे दे, हम नाकिया दे दे भाई, तो हमरा भी नाकिया कहाँ से अतै जे नरहानिए। दे दे। बेचारा का कल कि नरहन दे दे। नरहन लेके बांद्रा खुशी से एने ओने भागल चली थे कि एक तो नाक कटल है, अब नरहन ले ले चली थे। फिर जाते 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 एगो कुम्हार मिलक। जाते जाते कुम्हार वो का करे थे नोह में से मटिया कोड़ी तलक। तब बांद्रा बैठ गेलक तो कहला कि आय कुम्हरा भाई सुन ना, आय कुम्हरा भाई नोहमा से काहे ला काटी था, नोहमा से मटिया काहे ला कोड़ी था, लाना हमर नरहनिया नरहनिये से बोला। ता कुम्हरा कह कि ना बाबू अगर टूट जेतबो त कहाँ से देबुआ। त बांद्रा कहा है टूटले त बालोइये से रहले त बालोइये से। त का करलक कि ला त दे देलक कुम्हरा के। जब एके बार कोड़लक ना तो ओकर नरहनिया टूट गेलक। त बांद्रा कहले कि अच्छा, बांद्रा कहले अच्छा। त बांद्रा कहे कि नरहन दाना तो घाइला दा, घाइला हाड़िया, नरहन दाना तो घाइला दा। तो बेचारा का करला कि नरहन तो घाइला दा। तो बेचारा का करला कि एतो एतो गो घाइला दे। तो माथा बघाइला लेके बांद्रा उछली चली थे। तो का करला कि फिर गेलक खूब उछली चली थलक आव। तो फिर उछली चली थलक तो जाते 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 खूब एगो गौशाला हलक। तो का करल गौशालावान वाला, गौशालावान वाला तो का कर रहा गवाला जदो कि जूता में दूध दुआल, जूता में दूध दुहल। तो कहाँ है जूता में दूध दुहाए। तो कहाँ है कि आए अथी जादव भैया जे जूतवा में कहला दूध दुही था, लाना हमार घाई लवा एकरा में दुहबा तो अच्छा रहतो। ताकि ना बाबू लतार उतार मार देतो गैया, अगर फूट उट देतो तो कहाँ से देगा। तो फिर बांद्रा कहा फूटल तो बलोइये से रहल तो बलोइये से। तो बेचारा का करला कि ला तो का करला कि घैलवा देलक। जैसे दूधवा दुहेला शुरू कलक तो ऐसा लतार गैया मारल ना कि ओकर घैलवा फूट गेलै। तब बांद्रा कहले कि ले घैलवो सार फोड़ देलक। जब घैलवा फोड़ देलक तो बेचारा का कहलक कि अच्छा घैलवा फोड़ देले। तो ओकरा से कहे गोवाला से कि घैला दा ना तो कानी बाछड़ा दा, घैला दा ना तो बाछड़ा दा। तो कहाँ जे लावे बेचारा कहाँ से लावे। वो का करलक कि एगो बाछी दान कर देलक, एगो बाछी बंदरा बछिया ले ले बंदरा चल गेलक। जे चल गेलक बछिया ले ले, जब चल गेलक कहाँ हलक एगो अथी किसान। तो का कर हलक कि किसान हलक तो का कर हलक कि ओकर दूगो औरत हलै, किसान के दूगो औरत हलक, किसान हलक तो दूगो औरत है। तो का कर हलक कि दोनों औरतवा से हर जोतवाब हलक। तो दोनों औरतिया से हर जोतवाबित हलक। तो बेचारा कहलक कि आय किसान भैया कहला औरतिया से हार जोतवाबा, हाँ लाना हमार बछिया से हार, ताकि ना बाबू मार उर जेतवा तो कहाँ से देबुआ। तो बेचारा का कहलक कि ना मारते लाना। तो का कहलक कि बंदरा बछिया देलक। जैसी एक अथी चलेलक ना तो ओकर बछिया मार गेलक। तो बंदरा कौची कहे कि अच्छा। तो बंदरा एगो गीत गावा है कि बाछी दान त कनिमा उगदा, बाछी कनिमा उग। तो बेचारा का करलक कि बाछी कहाँ से दिया, दूगो मौगी एगो दान कर दे, दूगो मौगी एगो दान कर दे। तो बेचारा का करलक कि एगो मौगी दान कर देलक। जब दान कर देलक तब फिर एगो घर में गेलक, अथी के घर हलक, एगो घर हलक ओकरा ही का कर हलक एगो बिलाई रखले हलक, एगो बिलाई रखले हलक। तो का करलक कि बिलाइया से पुआ छनवाब हलै। तब कहले कि आए भैया कहले बिलैया से पुआ छनवाई था। हाँ बिलैया से कहला पुआ छनवाई था, ला ना हमारे मौगी से पुआ छनवा ला, ताकि ना बाबू छिटका उटका पड़ जतवा, आँख उख में आन्हर उन्हर हो जतवा, मर जतवा तो कहाँ से देगा, ताकि मारले त बलोए से रहले त बलोए से। का कहलक कि जब छाने लगलक ना तो ओकर मौगी मार गेलक। तो कहे कि काने माँ वो दा ना तो पाँचमा ना पुआ द। तो बेचारे कहलक कि माँ हम कहाँ से दे, हमरा माँ ना हलक तो हम बिलाई से पुआ छनैली जे पुए ले। तो का कहलक कि पाँचमा ना पुआ देलक। ओने से का कहलक कि 5 मन पुआ लेके बंदरा चले लगलक। जब पेड़ पर चढ़े तो ओने से राजा के एगो भारी बराती आवित हलक। आ बराती आवित हलक तब सब बरातिया इतना भूखाइल हलक ना कि कोई कहे के ना, कोई कहे के ना, खूब भूखाइल हलक। तो कहे राजा बेचारा मन में सोचन कि कहाँ एकरा खिए। तो 5 मन पुआ ले लक। तब बंदरा कहलक कि का राजा साहब कहला मुँह मलिन कैले है, ताकि का कहिबा जे हमरा जे बड़ी अथी है, हमार बराती सब भूखे, ताकि ला ना हमार 5 मन पुआ है, 5 मन पुआ है, जे 5 मन पुआ खा लेथुन जे ठीक। तो इतना हाल है जे सब ओकर बरातिया 5 मन सब पुआ खा गए। जब खा गए तब बंदरा फिर कहलक कि अच्छा सब तो खा गलक, अब हम कोची खाए। तो का कहलक कि बंदरा के कुछो ना मिलक। तो कहलक कि अब कोची मांगे। तो बंदरा मांगा है कि 5 मन पुआ दा न तो मानर दा, 5 मन पुआ दा न तो मानर दा। मानर मन में जाना कोची ढोलक। तो बेचारा का कहलक कि ढोलक दे देलक। राजवा बराती जाते हलक ढोलक देलक, ढोलक देलक, ढोलकवा लेके चल एलक। जब चल एलक ढोलकवा लेलक आ एगो टील्हा पर बंदरा बैठ गेलक। आ बैठ गेलक आ गीत गैलक, गीत गैलक ये वाला के नारहन पर से घाइला पहले, घाइला पर से बाछे पहले, बाछी पर से, बाछी पर से कहीं पर से 5 मन पुआ। ये बंदरा कहा के बंदरा मन में सोचे कि कौन ऐसा हम गलती कैली कि ऐसा हमरा कुछो मिलित गेलक लेकिन हमरा भी रहना पड़ल। का करे ढोलक लेके चल गेलक शिव जी के मंदिर में। मंदिर में बैठ गेलक, हाथ जोड़ लेलक कि अब हाथ जोड़ लेलक कि अब शिव कहला कि अब हम अब से हम गलती अब हम कुछो तोड़ तार ना करब। लगा है कि तोरे हमर शराप लगलक है। शंकर जी भी माथा झुका ले। तो ओने से गुरु भाई गुरु बहन दोनों चला रहते। तो का कहलन कि बंदरा के चिन्ह गलन। तो देखन कि दुबरा के बंदरा हड्डी होल, अब ढेर दिन से ना खाला एने ओने भागल। तो देखा हूँ शिव गुरु कितना नाच नचावथिन गलती कैला पर। ई सोचने के फर्क है, ध्यान से सोचबू तो बहुत है, ना सोचबू तो कुछो ना। प्रेम से बोलिए हर हर महादेव की। कहाँ ता निकाला गे सुनता निकाला गे, कहाँ ता निकाला गे सुनता निकाला गे, चारा चवाए साखी बड़ा निकाला गे, गे चारा चवाए साखी बड़ा निकाला गे। शिव जी के मथवा में बड़े बड़े जट, गंगा धारावा साखी बड़ा निकाला गे। ए कहाता निकाला गे सुनता निकाला गे, गे चारा चावाए साखी बड़ा निकाला गे। कहवैया निकाला गे सुनवैया निकाला गे, गे चारा चवाए दीदी बड़ा निकाला गे, चारा चवाए दीदी बड़ा निकाला गे, चारा चवाए साखी बड़ा निकाला गे। शिव जी के हथवा में त्रिशूल डमरुआ, बसा बैलावा साखी बड़ा निकाला गे, बसा बैलावा साखी बड़ा निकाला गे, चारा चवाए साखी बड़ा निकाला गे लागे, चारा चवाए साखी बड़ा। हाँ।